अनेक देवदेवीतय्गु बसोबास दुगु नेपाः देय् धार्मिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक रूपं अतिकं च्वन्ह्याःगु देय् खः। थ्व हे देय् दुने नं स्वनिगःया महत्व व प्राचीनता बिस्कं कथं खने दु। स्वनिगः धायेवं हे येँ, यल व ख्वप धकाः म्हसीके फइ। थुकी मध्ये नं नेपाःया सांस्कृतिक परम्पराय् येँ देय्‌या म्हसीका छगू पवित्र भूमिया रूपय् दु। ज्वजलपा, छिगु नेपाः च्यानलया न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः म्हसीका स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि अनुषा। अति हे पवित्रगु भूमि येँ देय्‌या थाय् थासय् थीथी अजिमापिं विराजमान जुयाच्वंगु खने दु। गथे कि लुमढि, मैति, तक्ति, न्यतमरु, बछला, लुति अजिमा, कंगः अजिमा आदि। वसपोल अजिमापिं मध्ये नं म्हेपि अजिमा येँ देय्‌या नांजाःपिं अजिमापिं मध्ये छम्ह खः। अजिमायात देय्‌या रक्षा याइम्ह द्यःया रूपय् भाःपियातःगु दु। काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 16 विष्णुमती सिथय् पलिस्था यानातःम्ह वसपोलयात योगाम्बर ज्ञानेश्वरी नं धायेगु याः। थथे येँ देशं पलिस्था जुयाच्वंपिं सकल अजिमापिनि बिस्कं हे बाखंत दु। थथे हे थौंया ज्याझ्वःसं जिमिसं अति हे प्राचीन व बिस्कं महत्वं जाःम्ह अजिमा योगाम्बर ज्ञानेश्वरी अथे धइगु म्हेपि अजिमाया विषयलय् छगू रिपोर्ट न्ह्यब्वये त्यनागु दु, स्वयादिसँ। झी नेवाः, झीगु नेपाः, अथे हे थ्व हे नेपाः दुनेया स्वनिगः। थ्व हे स्वनिगःया म्हसीका धइगु हे थनया आदिवासी समुदायं प्राचीन कालंनिसें न्ह्याका वयाच्वंगु कला संस्कृति, परम्परा व उमिसं हे धस्वाकातःगु थीथी सम्पदा खः। थ्व हे संस्कृति, सम्पदा व परम्पराया कारणं थौं झीगु देय् हलिंन्यंकं प्रख्यात जुयाच्वंगु दु। बहुजाति, बहुधर्म व बहुसंस्कृतिया देय् धकाः म्हसीका दुगु नेपाःया आदिवासी नेवाः जातितय् थःगु हे बिस्कं कथंया संस्कार व संस्कृति जीवन्त जुयाच्वंगु दु। थ्व हे कथं नेवाःतय् बसोबास दुगु हरेक थासय् थीथी बाहाबही, देगः, चैत्य नापनापं अनेक किंवदन्ती नापं स्वापू दुगु पीठत नं पलिस्था जुयाच्वंगु दु। थुकी मध्ये नं म्हेपि अजिमा येँ देय्‌या नांजाःपिं अजिमापिं मध्ये छम्ह खः। अजिमायात देय्‌या रक्षा याइम्ह द्यःया रूपय् भाःपियातःगु दु। म्हेपि द्वँ येँ देय्‌या छगू चिधंचागु डाँडा खः। चाल्हुं मुनाच्वंगु चिधंचागु डाँडायात झीसं द्वँ धायेगु चलन दु। थ्व हे म्हेपि द्वँया च्वकाय् विराजमान जुयाः बिज्यानाच्वंम्ह अजिमा हे म्हेपि अजिमा खः। मेपिं अजिमाया नामं मेपिं द्वँ जूगु खः वा मेपिं द्वँया नामं मेपिं अजिमाया नामांकरण जूगु खः धइगु खँ धाःसा सी मदुनि। वसपोल अजिमाद्यःलिसें येँ देय्‌या नेवाःतय्‌गु सांस्कृतिक व धार्मिक जीवन व संस्कार अतिकं क्वातुक स्वानाच्वंगु खने दु। मेपिं द्वँ क्वय् न्हापा चाःहिक बुँया बुँ खः, तर आः वयाः छगू तःधंगु बस्ती जुइ धुंकूगु खने दु। थ्व थाय्‌या नां 10गू नेवाः नामं मेपिक्व धकाः नामांकरण जुयाच्वंगु खः। थुलि जक मखु, थनया बासिन्दातय्‌सं मेपिक्व त्वाः खलः धकाः येँ देय्‌या झी नेवाःतय्‌सं अनया सांस्कृतिक, सामाजिक व धार्मिक नेतृत्व याना वयाच्वंगु दु। थन हे मेपिं त्वालय् विराजमान जुया बिज्याःम्ह अजिमाया दर्शनया निंतिं वने न्ह्यः ताःहाकःगु त्वाथःचा खने दइ। त्वाथःया जःखः प्रस्तरया सिंह निम्ह व अंगलय् गनेद्यः छम्ह नं पलिस्था यानातःगु खंके फइ। लगभग 185गू त्वाथःचां थाहां वंवं थन जःखः चैत्य, शिवलिङ्ग, राम, सीता, हनुमान व शाक्यमुनि बुद्धया मूर्ति नं दर्शन याये फइ। त्वाथः पुलाः वने धुंकाः छगू चक्कंगु परिसर खने दइ। थ्व हे परिसरय् दथुइ लाक नितँ जाःगु छगू भव्य, कलात्मक व सुन्दर देगः खने दइ। थ्व हे देगलय् दुने अष्टमातृका नापनापं योगाम्बर ज्ञानेश्वरी अथे धइगु मेपिं अजिमा नं विराजमान जुयाच्वंगु खने दु। मातृसत्तात्मक कथं अजिमाद्यःपिन्त मान्य याइगुयात शाक्त सम्प्रदाय धायेगु याइ। येँ देशय् मानय् याना वयाच्वंपिं मू मू अजिमापिं मध्ये लुमरि अजिमा, कंगः अजिमा, मेपि अजिमा, तख्ति अजिमा, मैति अजिमा, नेतमरु अजिमा, बछला माजु, लुति अजिमा आदि खः। सकलें अजिमापिं पुलांगु देशय् दुने लाःसां तख्ति अजिमा छम्ह खुसिं पारि पिने लाः। खुसिं दुने च्वंपिं अजिमापिं मध्ये काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 16 विष्णुमती सिथय् च्वना बिज्यानाच्वंम्ह मेपि अजिमा खः। वसपोलयात योगाम्बर ज्ञानेश्वरी नं धायेगु याः। थथे येँ देशं पलिस्था जुयाच्वंपिं सकल अजिमापिनि बिस्कं हे बाखंत दु। प्राचीन कालय् हे स्थापना जुयाच्वंगु योगाम्बर ज्ञानेश्वरी अजिमाया शिलामूर्ति मेपि द्वय् उत्तराभिमुख जुयाः बिज्यानाच्वंगु दु। स्वनिगःया थीथी पीठ मध्ये थुगु पीठयात मुख्य पीठया रूपय् मानय् याना वःगु दु। थ्व हे पवित्रगु पीठय् योग साधना अथवा ध्यान यात धाःसा सिद्धि प्राप्त जुइगु विश्वास दु। उकिं थन इलय् ब्यलय् तान्त्रिक गुरु वज्राचार्यतय्सं तान्त्रिक विधिं साधना यानाः होम नं याइ। निति पुजा गुरुजुपिन्सं न्हापांनिसें जिमिसं सिनासें यानाच्वंगु दु। वज्राचार्य खः। छगू प्रचलित किंवदन्ती कथं वसपोल योगाम्बर ज्ञानेश्वरी थ्व गुँइ न्हापांनिसें हे विराजमान जुयाच्वंगु खः धइगु खँ प्रष्ट सीदु। परापूर्वकालय् शान्तिकराचार्यं मेपि अजिमायात अतिकं भक्तिभावं न्हियान्हिथं पुजा याइगु जुयाच्वन। गुरुजु अथवा तान्त्रिक न्हि न्हि रेगुलर सुथय् न्हापा नं क्वः माःबलय् दय्के वइ। दय्के वइच्वंबलय् रेगुलर दय्के वइच्वनी, रेगुलर दय्के वइ, न्हि न्हि थें दय्के वइबलय् छन्हु दिनय् व छेँय् सामान, पुजा याःगु सामान काःबलय् मचा द्यनाच्वंथाय् छ्यंफुसय् छुं सामान कुतुं याः लात का। थ्व हे कथं छन्हु शान्तिकराचार्य न्ह्याबलें थें पुजा याः वंबलय् वया काय् थः अबुं मसीक ल्यूल्यू वंगु जुयाच्वन। नापं द्यनाच्वंम्ह मखंबलय् मचां काचाक्क दना दिना स्वल, बौया, बाया, थः गन वनाच्वंगु जुइ धकाः व सामान छिमि मिलय् यानाच्वंबलय् ल्यूल्यू सुला सुला स्वइच्वन का नि मचां। उखुन्हु थन पीठय् विराजमान अष्टमातृकात अति प्रसन्न जुयाः जिपिं छंगु भक्ति खनाः अति लय्ताः। थौं छन्त वरदान बीगु दिं, उकिं छंके च्वंगु अति प्रिय वस्तु फ्वने बीगु खः ला धकाः न्यनी। वरिपरि च्वंपिं सकलें ह्वारा ह्वारा न्हिला जक च्वन, न्हिला जक च्वन। छाय् न्हिउ, छाय् न्हिउ, मस्यू, न्हिला जक च्वन। थःम्हस्यां विधिपूर्वक न्हापां हे न्हि न्हि गय् पुजा याःगु खः, अथे पुजा यानाच्वन। लिपा अले छाय् न्हिउ, मन खुल्दुल जुयाः वं तुं न्यन, तान्त्रिकं न्यंबलय् छाय् न्ह्यलादियागु छःपिं, जिं ला मस्यू, न्ह्याबलें जि थथे हे दय्के वयागु खः, थुलि हे पुजा याःगु खः, छाय् न्ह्यू धाल। खः, जिपिं थौं एकदम खुसि जुल। छं ज्वना वःगु, भोजन ज्वना वःगु खनाः जिपिं खुसि जुयाः जिगु फुक्कं न्ह्यू खः, सिंगेनी बेंगेनी हरेक भोग नइपिं फुक्कं न्ह्यू खः, भोजन नयेत धकाः धाल। शान्तिकराचार्यं जिके ला छिकपिन्त बीत छुं हे मदु धाइ। जिं ला छुं नं ज्वना मवया, जि ला न्ह्याबलें थें थथे जक थुलि हे पुजा याः वइ खः। मखु, छं ज्वना वःगु दु, छं धा, थ्व भोजन बी जक धा धकाः। जिं बी जूसा बी का का। छःपिन्त बी का, जिं मां अजिमाइत बी धकाः। अष्टमातृका देवदेवीतय्सं सत्य बाचा ल्हाकाः छंगु ल्यूने दनाच्वंम्ह मचा जिमित ब्यु धकाः धया बिज्याइ। अष्टमातृकापिनिगु थज्याःगु खँ न्यनाः लिफः स्वःबलय् दनाच्वंम्ह मचा थः काय् जुयाच्वनी। का आय्सा ठीक जू, छंम्ह ल्यूने च्वंम्ह मचायात भोग ब्यु। जिगु थन वरिपरि च्वंम्ह फुक्कसियां खुसि जुयाः न्हिलाच्वंगु खः। नयेत, भोजन नयेत न्हिलाच्वंगुलिं का ब्यु धाल। ठ्याक्क लिफः स्वःबलय् का मचा थः काय्। अनंलि शान्तिकराचार्यं थः याकः काय् गथे यानाः छिकपिन्त भोग बीगु क्षमा याना बिज्याहुँ धाइ। वसपोलपिन्सं थ्व मचा श्री करुणामय लोकेश्वरया अवतार छगू अंश बोधिसत्व खः। थ्व मचा एकदम 32 लक्षण लाःगु कुलय् जन्म जूगुलिं छं छुं हे पीर काये म्वाः धाःबलय् हानं थः तान्त्रिक खः, ध्यान दृष्टिं स्वल। स्वयाबलय् खः का। लिपा मेगु जन्मय् थ्व हे मचा करुणामय जुयाः भारतया कामारु कामाक्षय् यक्षकुलय् जन्म जुइतिनि। गुवाहाटी अन वनाः जन्मे जूनि का, राक्षसी कुलय् 500 ग्वम्ह मचा लास्टय् जन्मे जूनि का, करुणामय जुयाः। नेपाः बिज्यानाः लोक उद्धार याइतिनि धकाः धया बिज्यात। उकिं थ्व मचाया ला हि जिमिसं भोजन याये। वया क्वँय् जक थन हे द्वँय् ल्हाकाः ति धकाः आज्ञा जुया बिज्यात। थ्व मचा, छं मचा छं हे भोग ब्यु, जिमित थ्व फुक्कसिनं नकी, छं बाकि दुगु क्वँय् जक थन हे म्हय्पी, थन हे चाद्वँय् यंकाः ल्हाका ब्यु। व मचा जिमिसं व हि व ला नये धुंकाः अले ल्हाका ब्यु धाःबलय् ल्हाका ब्यु थकाः ल्हाका बिल। ल्हाका लिकाः थः मचायात थःम्हस्यां तुं हे बलि बियाः अय् यानाः पुजा सिधय्काः तान्त्रिक बिज्यात का ला। सही समय वये धुंकाः बोधिसत्वया थ्व हे अस्तु थुनातःगु भूमिया पवित्रगु चां श्री लोकेश्वर करुणामयया मूर्ति दय्काः रथजात्रा जुइ। वसपोल नेपाः बिज्यावं हे देशय् जलवृष्टि जुयाः अन्न वृद्धि जुइ। अनंलि लोक कल्याण जुइ। योगाम्बरया खँ न्यनाः शान्तिकराचार्यं थःम्हं ब्यूगु वचं अनुसार थः मचा वसपोलपिन्त लःल्हात। योगाम्बर ज्ञानेश्वरीं बोधिसत्व रूपी मचायात कामारु कामाक्षय् वनाः यक्ष जुजु शशि व यक्षिनी मायाया कोखं जन्म जुइत आज्ञा जुया बिज्यात। अनंलि उम्ह मचाया म्हयात थःगु आसन दय्काः विराजमान जुया बिज्यात। उकिं थुगु रत्नपीठयात म्हसःपीठ धायेगु यात। थ्व हे म्हसःपीठ खँग्वः अपभ्रंश जुयाः थ्व थाय् यानाः म्हय्पी जूवंगु खः धइगु धापू दु। थथे थः अति हे प्रियम्ह याकः काय् अष्टमातृका देवदेवीपिन्त देछाये धुंकाः थः काय् हाकनं गबलय् नापलाये दइ धइगु न्ह्यसःया लिसलय् योगाम्बर ज्ञानेश्वरीं थथे धाःगु जुयाच्वन। कालान्तरय् छंगु शिष्यं आर्यावलोकितेश्वर करुणामययात नेपाः बिज्याकल कि नापलाये दइ धया बिज्याःगु जुल। थथे वचन बी धुनेवं शान्तिकराचार्ययात अष्टसिद्धि वरदान बियाः वसपोल अजिमा अन्तर्ध्यान जुया बिज्यात। प्राचीन कालय् हे स्थापना जूगु थुगु पीठयात स्वनिगःया थीथी पीठ मध्ये मुख्यगु पीठया रूपय् मानय् यानावःगु खनेदुसा थन योग, साधना अथवा ध्यान यात धाःसा सिद्धि प्राप्ति जुइ धइगु धार्मिक मान्यता दु। आः धाःसा ज्याझ्वलय् दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा हाकनं थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट स्वयादी फइ, उकिं आःयात पलख दिपा। दिपा लिपा छितः हाकनं छकः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु खः ज्याझ्वः नेवाः म्हसीका। जिमिसं थौंयागु ज्याझ्वलय् बुंगद्यः नापं नं क्वातुगु स्वापू दुम्ह येँ देय्‌या म्हेपि द्वँय् बिज्यानाच्वंम्ह योगाम्बर ज्ञानेश्वरीया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वनागु खः। विशेष यानाः वसपोलयात उगु थाय्‌या नामं सम्बोधन यानावःगु खने दु। आः धाःसा स्वयादिसँ थ्व हे विषयया पूवंक रिपोर्ट। लिच्छविकालीन जुजु मानदेवया इलय् पशुपति देउपाटनय् रत्नसंघं तयातःगु शक संवत् 379 या शिलालेखय् म्हस्प्रेङ ग्राम धकाः उल्लेख जुयाच्वंगु खने दु। थ्व हे म्हस्प्रेङ खँग्वः नं म्हप्रेङ जुयावं थें तुं म्हप्रेङ खँग्वः नं म्हेपि जुयावंगु खः धाइ। इतिहासकारतय्‌गु धापू कथं म्हप्रेङ खँग्वः किराँती खँग्वः खः। थथे म्हस्प्रेङ नामं उल्लेख यानातःगुलिं किराँत कालय् हे थ्व थाय्‌या विकास जुइ धुंकूगु खँ सी दु। म्हेपि थाय्‌या नामं हे थुम्ह द्यःया नां म्हेपि अजिमा जूवंगु खः धइगु धापू दु। बौद्ध धर्मावलम्बीपिनिगु आस्थाया केन्द्र जुयाच्वंगु संस्कृत भाषां योगाम्बर धकाः नामांकरण यानातःगु दु। योग व अम्बर निगू खँग्वः स्वानाः योगाम्बर जुयाच्वंगु खने दुसा ज्ञान व ईश्वरी खँग्वलं ज्ञानेश्वरी जुयाच्वंगु दु। थुगु पीठ न्हापा छचाःलिं खुल्ला ल्वहंया थां तयाः आय्‌पापौ जक तयाः दय्‌कातःगु खःसा विक्रम सम्वत 2055 सं थुगु देगः निर्माण जूगु खने दु। पुनर्निर्माण जूगु चाहिँ न्हू देगः चाहिँ 55 सालय् दय्‌काः अले 57 सालय् सिधःगु का। अति हे नांजाःगु थ्व देगः नित जाः यानाः प्यागोडा शैलीं निर्मित यानातःगु दु। कलात्मक ढंगं दय्‌कातःगु देगःया मू लुखा जःखः सिंह निम्ह नं खने दु। थ्वया लिक्कसं लीया ध्वाँय् निपु नं धस्वाकातःगु दु। अथे हे लुखाय् परवाः थें दय्‌काः अष्टमातृकातय्‌गु मूर्तित अंकित यानातःगु दु। थ्वया च्वय् म्हेपि अजिमा व जःखः गणेश व कुमारया मूर्ति तयाः त्वलं छपाः नं तयातःगु दु। लुखाया थां काष्ठकलां निर्मित अति हे कलात्मक रूपं दय्‌कातःगु दु। थन हे लुखा जःखः गंत नं तयातःगु दुसा देगःया छचाःखेरं दलोपात नं तयातःगु खंके फइ। लीयागु नितपल्लिं फय्‌कातःगु देगःया दक्वसिबय् च्वय् लुँ सियातःगु गजुं छुनातःगु दुसा अनंनिसें हे पताः नं ब्वय्‌कातःगु दु। देगःया पल्ले छचाःखेरं फय्‌गः नं खायातःगु दु। थन हे द्यःया गर्भगृहसं छसिकथं सिंगिनी, उमामहेश्वर, कर्कोट नाग, श्री अग्नि, चामुण्डा, गणेश, कौमारी, रुद्रायणी, इन्द्रायणी, ब्रह्मायणी, वाराही, वैष्णवी, भैरव, महाकाली, महालक्ष्मी, करुणामय, वायु, दीपंकर थुसा, ब्याङ्गिनी आदि देवदेवीत विराजमान जुयाच्वंगु दु धाःसा मुख्यम्ह द्यःया रूपय् योगाम्बर ज्ञानेश्वरी बिज्यानाच्वंगु दु। देगलय् गंछिं धायेमाल, गंछिं धइगु ब्रह्मायणी, इन्द्रायणी, रुद्रायणी, कौमारी, गणेश, अग्नि जुल। अले छखे साइडय् बाराही, वैष्णवी, भैरव, महाकाली, महालक्ष्मी जुल, सिंहनी, ब्याङ्गिनी, दायाँ बायाँ द्वारपाल। मुख्यम्ह द्यः योगाम्बर ज्ञानेश्वरी। मुख्यम्ह अजिमाथाय् देगः थें च्वंक लिपातां फुनाः पताः नं छायातःगु दु। द्यःथाय् न्ह्यःने मन्दपा छपाः नं तयातःगु दु। थन वसपोलया शिलामूर्ति खने दुसा उगु मूर्ति वहःयागु मतुं नं पुइकातःगु दु। थन छेपु अंकित यानाः लीयागु हे पर्वाः छगू नं खने दु। अथे हे मूर्तिया जःखः कंवः व लसिं अंकितगु बान्की कियातःगु दु। थन हे गर्भगृहसं दथुइ लाक ग्रहदशा फय्केया निंतिं नवग्रह मण्डल नं तयातःगु खंके फइ। थन तयातःगु दीपंकर थुसा अथे धइगु द्वःछिया मूर्ति यलया दीपंकर यात्राबलय् काइगु द्यः खः। थन हे परिसरय् ससमाजु, वसुन्धरा, महाद्यः, महामञ्जुश्री, नवदुर्गा, मनकामना, खड्गविनायक, शेषनारायण, गरुड, महामाया, भिंद्यः, शाक्यमुनि बुद्ध, विश्वकर्मा, राधाकृष्ण, थीथी चैत्य आदि नं पलिस्था यानातःगु दु। सरस्वती दु, महामञ्जु दु, उखुन्हु तिनि हानं छम्ह वसुन्धरा द्यः स्थापना यात। अले गनेद्यः द्यः जुल, खड्ग विनायक गनेद्यः द्यः, भिंद्यः दु, पुलांपिं धइपिं, न्हून्हूपिं धइपिं, मनकामना जुल, नवदुर्गा जुल, आः लिपा तिनि स्थापना जूपिं। अले चिबाः द्यः दत, सत्यनारायण नं पुलांम्ह हे खः, पहिलांनिसें दु। थन विराजमान अष्टमातृका देवदेवीपिन्त छुं विशेष अवसरय् बलि बीगु चलन नं दु। ल्हुतिपुन्हिबलय् नं दु, मेमेबलय् मोहनीबलय् नं दु, बलि ज्वना वइ। गुलिस्यां हँय्, गुलिस्यां दुगुचा, गुलिस्यां खा। तर वसपोल अजिमां धाःसा बलि काइ मखु। मेपिं द्यःया द्यःछेँ अजिमाया साकार स्वरूप किपा दय्कातःगु दु। गमय् च्वंम्ह द्यः निराकार जूसां थीथी इलय् थन गमय् वइगु सिजलय् लुँ सियातःपिं द्यःया मूर्तित नं दु। मेपिं अजिमाया द्यःछेँ असनय् तःलाछि मेपिं चुकय् दु। चुकया नां अजिमाया नामं हे तयातःगु दु। थन न्हियान्हिथं पुजाया निंतिं भक्तजनत वयेगु याइसा दच्छि यंकं थीथी नखःचखलय् नं श्रद्धालु भक्तजनत वयाः पुजा याः वइ। गुलिस्यां थन कौल यानाः जक हे ल्याहां वनी, गुलिस्यां चाः जक हिलाः द्यःपाः यानाः कलः पुजा यानाः जक वनी का। थन हे परिसरय् थीथी त्वाःया बासिन्दातय्गु देगुद्यःत नं पलिस्था यानातःगु दु। कुनातुलय् च्वंपिनि व जममतय् कुलदेवता दु। थन दँय् छकः ल्हुतिपुन्हिबलय् द्यः जात्रा जुइ। ल्हुतिपुन्हिया दिनय् जुइ, 22 धारा पुन्हि खुन्हु। पहिला लुसि थ्यंकी, अले लिपा बहनी छ्वय्‌लबू याइ। छ्वय्‌लबू धुंकाः अले द्यां लाइ का। ग्वःम्ह दु, थकालि थकालिपिं द्यां लानाः छुं नं दइ मखु का। अले द्यां लानाः च्वनाः ल्हुतिपुन्हि छन्हु न्ह्यः खतय् तयाः द्यः थन गमय् हयेगु। छगू खतय् छचाःखेलं छखे न्याम्ह, छखे खुम्ह दइ, अले नागराजा क्वय् दइ, चःह्रे सिबय् द्यः छम्ह अलग दइ। अनं चाःहीबलय् पहिला सुरुं तःलाछिं यंकी थैंति, थैंतिं ज्याथाय् हइ, ज्याथां हयाः त्यःरं इनबालय् यंकी, इनबालं भ्वताइति पिचाय्काः व असनय् जुयाः असनं न्हाय्कंतलय् वनी, पुजा दुदुथाय् काः वनी। न्हाय्कंतलं अन किलागलय् वनी, किलागलं न्यतय् हानं च्वकचा गलिं वयाः वंगलय् पिचाइ का। वंगलं अले हानं मांबौतय् पिचाय्काः व न्यू रोड गेटय् अनं धरहराय् यंकी, धरहरां खिचापुखुली हइ। खिचापुखुलिं हानं झ्वःछेँ, झ्वःछेँ हानं पुजा दु, अनं कयाः हानं ल्याहां वनाः लगमय् यंकी, लगमं माकः गल्ली, माकः गल्लिं इनाखा पिचाइ, इनाखां लगमय् ग्वफलय् वयाः ग्वफलं हानं ज्यापुतुंथि यंकी का। वनदेय् पिचाय्‌काः वनदेय् नं जैसिदेल हइ, हिम्मत जुयाः जैसिदेलं क्वय्‌तिं यंकाः भिनेथाय् यंकी का। भिनेथासं अले मरुइ जुकी का। मरुं हानं उखे पाछे गल्ली थाहां वइ। जात्राया छन्हु न्ह्यवः अथे धइगु चःह्रे खुन्हु चान्हय् चा पुजा जुइ। गमय् आसनय् विराजमान याये धुंकाः चान्हय् सुं मरुबलय् खलःपिं बाहेक मेपिं पिनिपिं मतसे चा पुजा याइ। 32त विवहत होम याइ। थाकुलिंनिसें दक्वस्यां अले खुया नइ का। बोधिसत्वया अस्थि थुनातःगु थ्व भूमि अति पवित्रगु भूमि खः। उकिं मेपिं अजिमाया महत्व दु थें तुं थन गुँइया चाया नं बिस्कं कथं महत्व दु धाइ। दँय्‌दसं मखु, थ्व चा यंकेत फुत धायेगु, कावः धाःगु न्यनु। थीथी द्यःपिं गथे कि बुंगद्यः, बाहाबही च्वंपिं दीपंकर तथागतपिं, विजेश्वरी, संकता व मेमेपिं द्यःत निर्माण अथवा मर्मत यायेत थनया चा यंकेगु चलन दु। अथे हे 12 दँय् छकः यलया बुंगद्यःया प्रतिमा निर्माण यायेत नं थन हे चा यंकेगु परम्परा दु। थ्व इलय् विधिवत रूपं साइत स्वयाः जात्रा यानाः द्यः पुजा यानाः लुँ वहःया कुलिं क्वानाः जक नँया कुचां पालाः चा यंकेगु याइ। दच्छि भित्र निलः ति, अले गुलिस्यां ध्यबां कय्‌की, ग्वः ध्यबां कय्‌कीबलय् स्यनासिन धाःसा व मर्मत यायेत दच्छि निकः मर्मत यायेमाः, व कावःपिसं। व द्यःयात नं छकः बुंगय् छकः यलय् मर्मत यायेमाः धकाः मेकअप यायेत थन चां चले जुयाच्वन खनी। थन अजिमायाथाय् नं बलि, अन चा कायेथाय् नं बलि बियाः चाक यःगु का। अथे हे 12 दँय् छकः हरिसिद्धिया भैरव व खोकनाया सिकालीयात थन वयाः तान्त्रिक विधिं मोहनी फयाः यंकेगु चलन दु। मेपिं अजिमाया प्राचीनताया विषयलय् स्वयम्भू पुराण व नेपाः देशय् बुंगद्यःयात बिज्याकूगु ऐतिहासिक बाखनय् नं मेपिं अजिमाया खँ स्वानाच्वंगु खने दु। स्वयम्भूया शान्तिपुरय् सिद्ध जुयाः बिज्याःम्ह शान्तिकर गुभाजु मेपिं पीठय् निवास जुयाच्वंगु खँ बाखनय् उल्लेख जुयाच्वंगु दु। उम्ह शान्तिकराचार्य मेपिं वयाः योगाम्बर आराधना याइगुपाखें स्वयम्भू चैत्य सिबें न्ह्यः हे मेपिं योगाम्बर दये धुंकल धइगु प्रष्ट सी दु। छिसं स्वयादिल काठमाडौं महानगरपालिका वडा नम्बर 16 विष्णुमती सिथय् विराजमान जुयाच्वंम्ह मेपिं अजिमाया विषयलय् तयार यानागु छगू विशेष रिपोर्ट। थुगु ज्याझ्वः नेवाः म्हसीका छितः गथे ताल? अथे हे थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं प्रत्येक बुधबार बहनिसिया 9 ताः इलय् व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार न्हिनय्सिया 2 ताः इलय् व हाकनं प्रसारण सोमबार सुथय्सिया 10 ताः इलय् छिगु नेपाः च्यानल मार्फत स्वयादी फइ। व हे कथं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानलया एप प्ले स्टोर व एप स्टोरय् वनाः डाउनलोड यानाः स्वयादिसँ। नापनापं थुगु ज्याझ्वः छिसं छिगु नेपाः च्यानल युट्युबय् नं स्वयादी फइ। छुं नं कथंया छ्याता सुझावया निंतिं स्वापू तयादीत इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि अनुषा नं बाय् त्यना। छिगु नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।